बड़की नोट देने हेलो मुखिया जी दोनों आदमी गांव के भी है मुन्ना भैया भी कतना हृदय हर्षित भइल करो हमर बाकी 8 महीना लॉकडाउन रहला केहू 2 रुपया के सिक्का ना देखाओ तो लगे भेंता एगो निर्गुण बांध दो गई हम मत बांधी जौन दशा भरल हमने के कुकुर के हाल हो गरल कुकुर ना तकल से हे दुआरी ओहेंगा हमने को अगरबत्ती लेके जोत रहे जाके हे दुर्गा माई हे काली माई जन्मदिन में केहू नहीं खे बोला तो हमने के परवाही में गंगा जी के तीरे बैठ के जाओ के तैयार बनी जा खराब हो गया ब्यास लोग ऐसा जिंदा लोग है अरे सुअर के हाल हो गए लोटा लोटा अपना माताजी का लगे रोत रखे माई वो भी खाए पनीर खाए कहली कि बेटा आज बनल बा तो भर पेट खा लो कल से कोहड़ा भी समाप्त होने वाला बा दशा तो मुखिया जी ने सनियन के बिगड़ रहा बंगाल के नहीं 8 महीना लगल तो भल की देखलो खोराकी गिर तो 4000 रुपया महीना बंगाल चल जालो अपन दुख सुख झेली हलो तैयार हो गई सब बाकी धन हवा मोदी जी ट्रेन बंद कर दिल हे भगवान वो दिन फिर मत देखियो नचनियन के मुंह कर तकला पर अपन पुलियो घोर पड़ जाता लगे हम दुइएगो नु काला बन चलिए लोग एगो रात भर में सब पैसा मिली तो बने रहल एगो औरी काला बा तो सोशल डिस्टेंस में वो के गांव के ना लगत वो गज दूरी मास्क के जरूरी आई कतना सुंदर बीमारी बा हमनी पब्लिक खाती कोनो कार्यक्रम कराओ तो 50 आदमी अलाउ रहले शादी ब्याह में 50 आदमी से अधिक ना तेजस्वी जी का रैली निकलत तो 2-2 लाख लोग मोदी जी में 2 लाख नीतीश में 2 लाख हमने के बेर कोरोना रहल ये लोग के बेर कोरोना अपना बहनौरा चल गए लाइव तिल वाले पटना में हमारा कह जी धल है जान लो पुलिस वाला भाई कहले कि 500 रुपया फाइन अभियंता हो ना तुम्हारा यूट्यूब पर देखे मैं जी सर 500 रुपया फाइन कोरोना हो जाएगा मास्क लगाओ मैं कहे लगाई भाई तो नाक में छेद है मुंह में छेद है कोरोना ढुक जाएगा कोरोना इतना छोट बा कि दूरबीन से देखला पर लो की माने ओकरा ढुकहे के मन क दी तो ये 3 गो छेद बा और छेद नहीं खे देखले आँखी में छेद बा कान में छेद बा रोआ रोआ में छेद बा कितना देर मास्क लगाइबो हटाइबो नु धोते में ढुक जाई बाकी चला गवर्नमेंट मान ले भी WHO तो हमनियों को मना ही करो गणेश जी विकलांग हवे बाबूजी मुड़ी काट लेले मुड़ी कट के उड़ गई अलग लोक में चल गई हाथी के मुड़ी कटाइल आ जोड़ाइल तो पूजा तो होता कि ना हो जी ये चित्र के ना चरित्र के पूजा होला चित्र तो आस्था के केंद्र हो बना के मूर्ति प्राण प्रतिष्ठा कर दिया लोग जगह पर शांति मिलेला ये मन के कि हम मंदिर में आइल बनी निमन सुबह हो जाला चरित्रवान के पूजा होला चरित्रवान जी बा ज्ञानवान बा गुणवान बा पुराण में ओकर चरित्र पढ़ के अनुमान को के बनाओ जाए कि हमर कन्हैया जी मुड़ के पांख लगावो सावर रहले होला नु ये हनुमान जी पूजा करता है चरित्रवान बड़े तब नु आसाराम बापू के 2 करोड़ से लरलो कोबले पूजा भइल भगवान नहीं और जले चरित्रवान रहले है जब पता लगल कि दादा तो बहुत बेलूरा बा मंदिर में से उनकर जितना टांगर है घर द्वार में मंदिर नियर बना बना के फोटो लोग फाड़ दी वाला सिपाही लोग हिसिया के जाने की ले जाके जेल में डाल दी 1 महीना पहले तबीयत खराब हो रहा उनका तो डॉक्टर साहब को बुखार चेक कर रहे कहले कि नर्स जाकर बुखार चेक करो तो नर्स हाथ जोड़ दे कहले कि मलिकार नौकरी रही चाहे जाई अकेले हम नहीं जा सकते हम अकेले नहीं जा सकत बिना 2-4 गो बॉडीगार्ड